स्वप्नमपि अतस्वामाराध्यं हरिहरविरञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमकृतपुण्यं प्रभवति तनीयां सम्पांसं तव चरणपङ्केरुगभवं विरिञ्चि सञ्चिन्वन् विरचयति लोकानविकलं वहत्येनं शौरी कथमपि सहस्रेण शिरसां हरः संशुद्धैनं भजति वसितो दूलनविधिम् अविद्यानामन्तस्तिमिरमिहिरद्वीपनगरी जडानां चैतन्यस्तवकमकरन्दश्रुतिजरी दरिद्राणां चिन्तामणिगुणनिका जन्मजलधौ निमग्नानां दंशामुररिपुवराहस्य भवति वरण्यपाणिभ्यामभयवरदो दैवतगणः त्वमेका नैवासि प्रकटितवराविद्यविनया त्वया त्रातुं फलमपि च वाञ्छासमधिकं शरण्ये लोकानां तव हि चरणावेव निपुणौ हरिस्वामाराध्य प्रणतजनसौभाग्यजननी पुरा नारी भूत्वा पुररिपुमपि क्षोभमनयत् स्मरोऽपि नत्वा रतिनयनलेखेन वपुषा मुनीनामप्यन्ताभवति मोहाय महतां धनुपौष्पं मौली मधुकरमयी पञ्चविशिखा वसन्तः सामन्तो मलयमरुदायोधनरथः कदापेकं सर्वं हिमगिरिसुते कामपि कृपाम् जगदिदमनङ्गो विजयते त्वनः काञ्चीरामा करिकलवकुम्भस्तननता परीक्षीणा मध्ये परिणतशरश्चन्द्रवदना धनुर्बाणान् पाशं शृणुमपि ददाना करतलैः पुरस्तादास्ताना पुरमदितुरावो पुरुषिका सुधा सिन्धोर्मध्ये सुरविटपि वाटी परिवृते मणिद्वीपे नीपोपवनपति चितामणिगृहे शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलया भजन्ति त्वां धन्या कतिचन चिदानन्दलहरी महीमूलाधारे कमपि मणिपूरे उत